जांजगीर चांपा जिला के पामगढ़ ब्लॉक के ग्राम कोटभाट के सैकड़ों महिला मन पामगढ़ थाना जाके कोटभाट ले लगे गांव रसौट के देसी शराब भट्टी ला हटाए के मांग ला लेके पामगढ़ थाना म शिकायत दर्ज कराइन। महिला मन के कहना रहिस कि रसौट के शराब भट्टी ह शराबी मन के अड्डा बन गे हे। स्कूल पढ़इया लइका मन मेन रोड होए के कारण अई रद्दा ले होके जाथे, आना जाना इही ले करथे। एही कारण ले स्कूल के लइका मन ला परेशानी होथे। शिकायत कई बार गांव स्तर म करे जा चुके हे। हमर गांव म हमन सब जुआ, दारू अउ गली के गारी ल बंद कर चुके हन, तब भी दारू पी के जाथें अउ महिला मन ल परेशान करत हें, गली म गारी देथें अउ बिना सोचे समझे जसना पावत हें तसना सब महिला ल उटपटांग बात करत हें। ई समस्या ल लेके आए हन, हमर समस्या ल थाना वाला साहब ह हल करय।